د swadnews.com مینوالو السلام علیکم. زه یم خورشید علي. نن په سوات یونیورسټۍ کې موجود یو. کتونکو دلته د هوم اکنامکس کالج اف هوم اکنامکس د طرفه د فود اینڈ نیوټریشن پروګرام شو چې په هغه کې د دې چې کوم سټوډنټان دي هغه مختلف سټالونه لګولي دي او دا سټالونو سره هغوی پریزنټیشن هم ورکوي. راځئ چې دا سټالونه څه حوالې سره دي د هغوی نه تپوسونه کوو. زموږ سره راځئ. زما ډیزیز چې دی نو هغه جاینډس دی، زیړی چې ورته موږ وایو په پښتو کې. نو په دې کې چې دی نو غوړ خوراک به تاسو نه کوئ، غوښه به نه خورئ، دا شیزونه او فروټ او پی او دا به تاسو ډېر زیات څکئ. زما سټال دی د اوسټوپوروسیس په باره کې. د اوسټوپوروسیس یو د اډوکو بیماری ده. اډوکو بیماری دا څنګه راځي؟ لکه زموږ په باډي کې د اډوکو ته کیلشیم او وایټامین ډي کم ده. موږ چې د نور ته کینو هغې نو خلک زیاتر چې د نور سایډ ته نه کیني نو د هغې د وجې د کیلشیم او د وایټامین ډي ډیفیشنسي راشي. زموږ د اډوکې نه دي په دې کې سوري په دغه شي د هغې د وجې چې د اډوکې چې ایله خلک راتاو شي یا داسې څه دغه وشي د هغې سره اډوکې چې نو زر ماتېږي. نو د دې لپاره چې دی نو چې ته کیلشیم او د نور ته صحیح طریقه سره کینی نو د دې بیمارۍ نه به بچي. او دا خوراک چې دی دا هیلدي خوراک دی لکه اپل شو. دا د دې لپاره چې دی کیلشیم دپاره چې دی نو پی چې دی هغه ضروري شی دی چې ستا بونس ته چې دی پراپر مقدار کې کیلشیم چې دی هغه رسي. د چا چې ګول سټونز مطلب چې بچا په ترخی کې ګټای وشي نو په هغې کې چې دی نو په هغې کې به زیاتر چې دی نو ایپلز بناناز وغیره دا به اخلي. کم چې زموږ سره ډرای فروټس دي دا هم اخیستی شي او کم زموږ سره چې غوړ کم سامان دی کم چې فیټس دي هغه نه شي اخیستی ځکه چې د دې د فیټس د وجې نه زیات دا چې نو دا تریخي کې دا ګیټۍ جوړیږي. سټال لګېدلی د اوبیسټي په باره کې. اوبیسټي غټوالی چې کمي هغې دپاره کم خوراک ښیي او کم نه یې ښه. نو چې کم غوړ خوراک چې هغه د اوبیسټي دپاره نه دی ښه. کم فروټس او ویجیټیبلز چې دي هغې دپاره ډېر زیات ښه. نو موږ له پکار دي چې موږ د غوړ خوراک او دا کم بهر خوراک جنک فوډ چې هغې نه موږ دغه وکړو او کم فروټس او دا چې دي د باندې موږ ډېر فوکس وکړو. मेरी हमेशा से यही कोशिश रही है कि इन बच्चों के अंदर जितनी पोटेंशियल है और जितना टैलेंट है तो इसको सामने लाया जाए ताकि लोगों में भी इंस्पिरेशन पैदा हो, बाकी बच्चियों में भी इंस्पिरेशन पैदा हो कि जो होम इकनॉमिक्स है वो खाली मतलब कुकिंग वगैरह से रिलेटेड नहीं है. इसके अंदर रिसर्च भी होती है, आर्ट एंड डिज़ाइनिंग, इंटीरियर डिज़ाइनिंग और टेक्सटाइल क्लॉथिंग. इसके अलावा फूड एंड न्यूट्रिशन सारे हर चीज़ के हवाले से मतलब सेहत के हवाले से भी ये लोगों में अवेयरनेस पैदा कर सकते हैं. तो मैं इस चीज़ को एक्सपोज. बहुत मज़े का बहुत एक अच्छा सा इवेंट मैडम ज़किया ने जो है वो अरेंज किया है. इस किस्म की एक्टिविटीज़ हमारे कॉलेजेस यूनिवर्सिटीज़ में होनी चाहिए. बेसिकली ये जो है वो होम इकोनॉमिक्स बच्चियों के लिए मैडम ने जो है ये एक प्रोग्राम जो है वो अरेंज किया है. हमारे कॉलेजेस गवर्नमेंट कॉलेजेस एज वेल एज यूनिवर्सिटी सेक्टर में जितनी भी होम इकनॉमिक्स की बच्चियाँ हैं उनकी इस किस्म की अपॉर्चुनिटी मिलनी चाहिए. इससे एक उनको ये फ़ायदा होगा कि उनकी क्रिएटिविटी जो है उनके अंदर जो है वो स्कूल के सामने जो है वो आएगी, एक्सपोज होंगी बच्चियाँ. दूसरा स्वाद जो है चूँकि थोड़ा सा उनको इसमें एक्सेस अभी तक बच्चियों को इतना नहीं मिला, इसमें थोड़ी सी बच्चियों को जो है वो इससे जो है ये होगा कि बच्ची थोड़ी सी ब्यूटीफाई हो जाएंगी, उनके जितने भी उसके अंदर जो है एबिलिटीज़ है वो ब्यूटीफाई हो जाएंगी. इस किस्म की प्लेटफॉर्म अगर हम उनको प्रोवाइड करें. जी बेसिकली अगर देखा जाए तो फूड न्यूट्रिशन की बहुत बड़ी अहमियत है. खुदा ने इस मुल्क को हर किस्म के सब्ज़ी और मेवाजात दिए हैं. अभी मसला हमारा ये है कि हमें बैलेंस डाइट जिसको कहते हैं कि हमने क्या लें. हमारे बच्चों को भी हमने और बच्चे हर एज उम्र के लिहाज से जो है ना हमने देखना है कि किस किस्म का फ़ूड हमें लेना चाहिए. और ये आजकल बड़ा ज़रूरी हो गया है. एक ज़माना था कि हम दूध वगैरह या घी पे गुजारा हो जाता था और साथ मेहनत भी करते थे. लेकिन अभी आजकल हमें जो ऑयली फूड हैं या फास्ट फूड हैं इसको हमें कोशिश करनी चाहिए कि हम इसको अवॉइड करें और ज़्यादा से ज़्यादा सब्जियों का और मेवों का इस्तेमाल करें.